हाँ। राम राम सा दोस्तों, आज बिल्कुल बचपन याद आयो। बचपन रे में छोटा छोटा हा नी, जणो पिताजी शाम होती जणो दन थको थको 40, 50, 100 पूंकड़ा तोड़न लेन आवता और चूल्हे माथे हेक न माळ और इन पूंकड़ों ने खावता। आज वो लोगों ने शौक नहीं रियो, कईं तो टाइम नहीं है और कईं है जको आळस भी है, शौक भी नहीं है। बाकी हेकोड़ा पूंकड़ा बहुत ही गजब और टेस्टी लागे, क्योंकि आपे जणो भी चावो जणो नी खा सको। साल में एक बार ये मिले, आ ई भगवान महाराज की कृपा हूँ। तो इन साल में आप भाई सैणो कितना जणो एक पूंकड़ा हेकन खादा है, आप कमेंट करके जरूर बता दीजिए। खाई? आप जरूर बता दीजिए। लागे सब ही खादा वेला।